अगर भाई साहब तुम्हारे घर में कोनो फंक्शन पड़ गईल बा, कथा उथा या कौनो चीज, और सब खाना वाना खा चुकल बा, मतलब खाना वाना खा के सब अपने अपने घरे चल गईल बा, और राती के 10, 11, 12 बज गईल बा, और वही राती के तुहरे पर्दारे के मेहरारू क्या बोला तूने? अगर बर्तन मजवा के धई देती आटीन, तो भाई साहब ई भ्रम न पाले कि वो तुहार मदद करत है। हाँ, ई मत सोचे कि बिना कहले हमार कमवा करा देते हैं और हमार बहुत मदद करत है ना। ई भ्रम जानला कि अपने दिमागे से निकाल दिया। अच्छा। अगर ऐसन कौनो मेहरारू करत याटीन तो भाई साहब कुछ न करे, पहले दिमाग लगाए। ठीक है। और जितना भी खाए वाला आइटम में सामान बचल हुई ओके पहले ध्यान से देख लिया कि हमें बचल का बा। अगर भाई साहब वो हमें खीर बच गईल बा, तब जानला कि खीरी के वजह से तुहार बर्तन जानला रातों रात मजा आ जाता। और या तो बढ़िया सब्जी बनल बा, मशरूम का सब्जी बनल बा आ खैले में स्वादिष्ट बा, तो जानला ओकरे वजह से तुहार बर्तन मजा आ जाता रातों रात। और पनीर बनल बा आ बढ़िया बनल बा, ठीक बा, जानला ओकरे वजह से बर्तन तुहार रातों रात मजा आ जाता। मतलब मिला जुला के यह बा कि उ खीर सब्जी पनीर जौन भी बढ़िया आइटम बा उ घरे ले जाइले के प्लानिंग के वजह से उ जानला बर्तन तुहार रातों रात मजा आ जाता। तो अगर केहू ऐसन करता तो ई बात के जानला बिल्कुल ध्यान दिहा, और ध्यान इहो दिहा कि कहीं उ देखा कहीं उ माल कहीं सप्लाई नहीं हो गईल बा, इहो ध्यान दे दिहा। नहीं तो भाई साहब इस जमाना में केहू के इतना जांगर नहीं बढ़ल बा कि तुहार माच के रातों रात धरा दे। भरम न पाले, हमरे अज्ञानी बा कि सब जनी के बता देता, नहीं तो भाई साहब इस जमाना में केहू केहू बताए वाला नहीं बा।